जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं धर्मेंद्र दुबे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि वोकल फॉर लोकल अब जन आंदोलन बन गे हे, जेहा देश म कपड़ा क्षेत्र ल घलो नवा गति दे हे। आज दिल्ली के प्रगति मैदान स्थित भारत मंडपम म नौवां राष्ट्रीय हथकरघा दिवस समारोह ल संबोधित करत ओमन किहीन कि कपड़ा क्षेत्र म जउन योजना शुरू करे गे हे, ओहा बुनकर अउ कारीगर मन ल न्याय देवावत हे। राज्य मंत्रिपरिषद ह प्रदेश के शिक्षण संस्था मन म अब पहिली ले चलत आरक्षण व्यवस्था ले प्रवेश के काम पूरा करे के फैसला ले हे। एमा अब राज्य के स्कूल अउ कॉलेज मन म अनुसूचित जाति, जनजाति अउ अन्य पिछड़ा वर्ग के छात्र मन ल 58 प्रतिशत आरक्षण मिलही। इही बीच, सामान्य प्रशासन विभाग ह जम्मो विभाग मन ल उच्चतम न्यायालय के अंतरिम आदेश के मुताबिक राज्य के शैक्षणिक संस्था मन म आरक्षण व्यवस्था ल लागू करे के आदेश जारी कर दे हे। मुख्यमंत्री ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ल चिट्ठी लिख के छत्तीसगढ़ ले जवइया यात्री रेलगाड़ी मन के बने ढंग ले सही बेरा म चलय, एखर बर विनती करे हे। प्रदेश म चलत छत्तीसगढ़िया ओलंपिक के विकासखंड, नगरीय क्लस्टर अउ जिला स्तर के प्रतियोगिता के तारीख मन म बदलाव करे गे हे। अब विकासखंड अउ नगरीय क्लस्टर स्तर के प्रतियोगिता 18 ले 23 अगस्त तक अउ जिला स्तर के प्रतियोगिता 27 अगस्त ले 4 सितंबर तक होही। विश्व आदिवासी दिवस के मउका म 9 अगस्त के प्रदेश के जम्मो जिला मुख्यालय मन म कार्यक्रम राखे जाही। राजधानी रायपुर के महंत घासीदास संग्रहालय म 9 अगस्त ले छत्तीसगढ़ आदिवासी सांस्कृतिक परंपरा प्रयास से प्रभाव तक विषय ऊपर केंद्रित फोटो प्रदर्शनी के आयोजन करे जाही। कांकेर जिला म आज एक झिन इनामी माओवादी ह पुलिस अधीक्षक के आगू आत्मसमर्पण करिन। अउ 23वां राज्य स्तरीय शालेय क्रीड़ा प्रतियोगिता के तहत जगदलपुर म होए सुब्रतो मुखर्जी फुटबॉल प्रतियोगिता म बस्तर जोन के टीम ह पहिली स्थान पाके ओवरऑल चैंपियन के खिताब अपन नाव कर ले हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।